लिखे हे रामायण ला, दुनिया के जाने खातिर राम ला। तुलसी लिखे हे रामायण ला, दुनिया के जाने खातिर राम ला। दुनिया के जाने खातिर राम ला, भैया, दुनिया के जाने खातिर राम ला। दुनिया के जाने खातिर राम ला, भैया, दुनिया के जाने खातिर राम ला। हाँ, तुलसी लिखे हे रामायण ला, दुनिया के जाने खातिर राम ला, दुनिया के जाने खातिर राम ला। बाल कांड कौशल्या जानिस चतुर्भुज भगवान ला। चतुर्भुज भगवान ला, चतुर्भुज भगवान ला। बाल कांड कौशल्या जानिस चतुर्भुज भगवान ला। चतुर्भुज भगवान ला, चतुर्भुज भगवान ला। कांठी अयोध्या म केवट हा गंगा नहकावत राम ला। गंगा नहकावत राम ला, गंगा नहकावत राम ला। कांठी अयोध्या म केवट हा गंगा नहकावत राम ला। गंगा नहकावत राम ला, गंगा नहकावत राम ला। कांठी अरायन मा सबरी जानिस श्री राम ला। दुनिया के जाने खातिर राम ला, दुनिया के जाने खातिर राम ला। हाँ, तुलसी लिखे हे रामायण ला, दुनिया के जाने खातिर राम ला, दुनिया के जाने खातिर राम ला। शिव प्रिय में कल, शिव प्रिय में कल शैल सुता सी। सकल सिद्धि सुख संपत्ति राशि, सकल सिद्धि सुख संपत्ति राशि। सतगुण सदगुण सुरगण, सदगुण सुरगण अम्बु अदिति सी। रघुबर भक्ति प्रेम परतीति, रघुबर भक्ति प्रेम परतीति। कांठी अरायन मा सबरी जानिस श्री राम ला। दुनिया के जाने खातिर राम ला, दुनिया के जाने खातिर राम ला। हाँ, तुलसी लिखे रामायण ला, दुनिया के जाने खातिर राम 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 ला। शिव प्रिय में कल शैल सुता सी। एक भजन के पश्चात मानस मंडली खपरी, आप तैयार रहेंगे। सकल सिद्ध सुख संपत्ति राशि। सदगुण सुरगण अम्बु अदिति सी, रघुबर भगति प्रेम परमिति सी। गोस्वामी जी कहे हुए हैं कि रामचरित मानस, राम कथा शिव जी के लिए नर्मदा के समान प्यारी हे, कहाथे, है ना? जइसे हमला गंगा नर्मदा प्यारी होथे, पवित्र मानथन, ओसने भगवान शिव जी ला राम कथा ह एक गंगा के समान, नर्मदा के समान भगवान शिव के लिए हे ये राम कथा, कहाथे। सकल सिद्ध सुख संपत्ति राशि, गोस्वामी जी अवगत कराथे, ये सब सिद्धि के अउ तथा सुख संपत्ति के राशि कहे हे राम कथा ला। अउ सदगुण सुरगुण अम्ब अदिति सी, कहे हे गोस्वामी जी के सदगुण रूपी देवता मन के उत्पन्न अउ पालन पोषण करे के लिए माता अदिति के समान हे राम कथा जउन हवय तेन ह। अउ रघुबर भगति प्रेम परमिति सी। गोस्वामी जी अंतिम अर्धावली में हमला संकेत करे हवय कि श्री रघुनाथ जी के भक्ति अउ प्रेम के परम सीमा सी हे। कोन ह? राम कथा। राम न सकई नाम गुण गाई, राम के नाम के महिमा देखे। थोड़ा 1 मिनट के समय आपसे लेत हूं। एक घर में एक आदमी रहे, वो भगवान के कथा से कोई प्रेम नहीं रखे। घर भर के आदमी एकदम आध्यात्मिक आदमी, पूजा पाठ सब करने वाला। घर के आदमी परेशान, न तो पूजा पाठ करे, उल्टा घर के मन ला डांटे, "ये क्या पूजा पाठ है, क्या भगवान के सेवा भक्ति है?" अइसे वाले बात। ओकर घर में एक साधु आइस, तो साधु के काम सुधार। अब घर वाले मन प्रार्थना करिन के साधु महात्मा जी, एला अपन संग में ले जा। अब साधु के काम सुधार, ले दे के, ले दे के ओला भुलियार के ले गिस अपन आश्रम। आश्रम में लेकर के कहे, "बेटा, तुम एक बार राम के नाम ले दो।" कहे, "मैं नहीं लूं।" साधु के काम सुधार, ले दे के मनइस ओला। कहे के देख, मैं जीवन में एक पइत राम कहिहूं, ओखर बाद दूसरइया झन कहे ल कहिबे। कहे, "ठीक है, तुम एक बार जीवन में राम कह दो।" और वो भी सिया राम मैं सब जग जानी, ए भाव से। आंखी बंद कर, और जइसे आंखी ल तैं खोलबे, निहारबे, तो सारी संसार ल तैं सिया अउ राम के रूप में तैं देखबे। कण कण में वो विराजमान हे। ए भाव से तैं ह देख करके एक बार तैं ह राम कहि देबे, ओकर बाद झन कहिबे कहिस। अब वो ओइसने करिस, ओहा आंखी ल मुंदिस, अउ आंखी ल जब खोलिस तो राम अइसे कहिस। अब साधु कथे, अब जीवन में कभू झन राम कहिबे कहाथे। अउ लेकिन एक बात अउ सुन, तैं जीवन में एक बार राम कहे हच ना, एकर बदला में कोनो तोला आशीर्वाद देही अउ कोनो वरदान मांगे ल कही, तो कभू झन मांगबे एकर बदला में। कोई तोला कुछ भी दे ल तैयार हो जाए, मत मांगबे कहिस। ठीक है कहिस। अब शरीर तो नाशवान हे भाई, एक दिन ओकर मृत्यु होइस, अउ मृत्यु होइस तो यमदूत आइस लेगे बर, यमदूत लेगिस, जहां हिसाब किताब होथे धर्मराज के पास म, है ना, यमराज जी के पास म। अब ओकर खाता ल देख के देखथे, अरे कहाथे, ये तो जीवन भर गलत काम करे हे, गलत बोले हे, लेकिन जीवन म एक बार राम कहे हे, तो एक काम करी, एमा कतका कन हम कटौती करी, जीवन म राम एक बार कहे हे, गलती तो जीवन भर करे हे, लेकिन एक बार जीवन म राम कहे हे, तो हमन कतका कन ओमा कम कर दी एखर बुराई ला, अइसे कहिके एखर विचार करिन, तो यमराज घलो हिसाब नहीं पाइस, यमदूत भी नहीं पाइस, धर्मराज जी भी नहीं पाइस। ब्रह्मा जी के पास गइस, ओखरो मेर बात ल रखिन। ब्रह्मा जी कथे, महूं नहीं जानव एक पइत राम कहे के कतका कन महत्व होही तेला, अइसे कहिस। ब्रह्मा जी भी नहीं जानिस। ओकर बाद म विष्णु जी के भी पास गइन। अब विष्णु जी के भी पास जब गइन त वहू कथे, महूं नहीं जानव एक बार राम कहे के महत्व कतका होथे, तो कइसे करी? अब भगवान शिव जी के पास चली, वही ह रात दिन राम राम कथे, ओकरे पास चला चली कहिस। सब कोनो भगवान शिव जी के पास गइन। भगवान शिव जी ल बताइन कि ये जीव जो हे, जीवन भर बुरा काम करे हे, बुरा शब्द बोले हे, लेकिन जीवन म एक बार राम कहे हे, तो कतका कन एमा कटौती कर दी एखर बुराई ला, पाप ला, अइसे कहिस। भगवान शिव जी सोच लिस तहां कहाथे, महूं नहीं जानव कहाथे, भले मैं राम राम कथंव रात दिन, लेकिन एक बार राम कहे के महत्व कतका हे राम नाम के, महूं नहीं जानव कहिस। त कइसे निर्णय होही? भगवान शिव जी कहिस, कहूं मैं निर्णय कर देथंव अउ कहूं कम जादा हो गय, त मोला आदि देव, देवों के देव कहथे, त कहूं कम जादा मैं निर्णय कर देंव, त बदनाम मोहिल होही, तेखर ले महूं नहीं जानव कहिस। त निर्णय कइसे होही? तो एक काम करी कहाथे, जेकर नाम हे तेकरे करा चली कहिस। राम के नाम हे, ओकरो करा चला चली। कतका कन महत्व हे ओखर नाम के, तेला ओही बताही जेखर नाम हे। सब कोनो गइन भगवान राम के पास। राम के पास जा करके निवेदन रखिन कि जीव जो हे सदा दिन पाप करे हे, सदा दिन बुरा शब्द बोले हे, बुरा काम करे हे, लेकिन जीवन में एक बार राम कहे हे, तो हमन कतका कन एकर बुराई ल, एकर पाप ल कम कर दी, एक बार राम कहे हे, तेन में कहिस। भगवान राम घलो ह सोचिस, चुपचाप सोच के कथे, सुनो भाई, कहत हे, भले मोर नाम हे कहत हे, लेकिन महूं नी जानव। एक बार राम कहे तो राम नाम के महत्व ल कहे हवय। तो ओही ल गोस्वामी जी भी कहिस कि राम न सकई नाम गुण गाई। भगवान राम भी ह अपन नाम के महिमा ला नइ जान सकिस। अतका अगाध हे भगवान राम के महिमा ह। एकर ऊपर में एक गीत रखत हंव आपके, है ना? अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।